यादव जी बानी जी। अच्छा तो ई केंगा हो गइल ह अब के तो हो गइल भैंसा से पाल धरावल बा कैसे हो गइल भगवान जाने। बना न भाई ना दुगन सिम डालत हो कबरे बा ना साढ़ो बड़े सीमो डाला सब होला सब बोला भगवान के देन बाजे भगवान हमरा के एके बेर दूगो दे दल हम खुश बानी। फैंसान से फराइल ह हाँ फराई रहो वो बेरा। अच्छा तो सब बटाइल गांव में हाँ अब दू जना का हम दूसरा दुआरी दूगो बालो दू जना का हम पोस लेम दुख सुख से बेचम नहीं बबुआ। दे दिन हम अपना घरे लेके जाए ना ना दे 2 लाख में ना दे ना ए बायना ले ली हमरा से ना बबुआ बायना दे तन 1000 रुपया बायना ले ली ना हां ना बेच दी हमरा के दे दी बुझाता कि सब भैंस भैंस बड़ी सही भैंस एगो रईस बिया सब भैंस बड़ी सनी एगो भैंस रईस बिया। दूगो बच्चा दे लगे दूर दूर से लोग आवता है भैंस के देखे खातिर बच्चन के देखे खातिर ऐसे ही परिवार कहता कि हमनी के बेचम सना ई भगवान के आशीर्वाद से दूगो बच्चा ई भैंस जौन बातन के ले देख सकता कि हमनी के आम तौर पे देखल जाला कि कहीं गो बच्चा भैंस बे पहुंचल बनी गोपालगंज जिला के सिधवलिया प्रखंड के लोहजीरा पंचायत के बली छापर हमनी के गांव में बनी सन और सबके बता दी कि एगो भैंस जौन बिया ई भैंस दूगो बच्चा देले बिया दोनों बच्चा में से एगो जौन बच्चा बा एगो पाड़ा एगो पाड़ी मतलब कि एगो मेल बा एगो फीमेल बा और दिखावे के मकसद ये बा कि एगो अजूबा बा आम तौर पे हमनी के देखल जाला कि एगो भैंस एगो बच्चा के देले या तो पाड़ा होला ना तो पाड़ी होला मतलब कि या तो मेल होला ना तो फीमेल होला लेकिन यहाँ पर वह देख सकता कि दूगो बच्चा बाड़े सन दूगो बच्चा बाड़े सन और काफी संघर्ष करतनी देगा ए भैंस के मालिक बनी एगो बा होने एगो पाड़ा एगो पाड़ी और ई जौन भैंस बिया दूगो बच्चा देले बिया हमनी के बानी सन सिधवलिया प्रखंड में और देख सकता कि यहाँ चाचा बनी और तमाम जी के आसपास के लोग बिटराइल बात देखे खातिर कि भाई ये भैंस कैसे अजूबा बच्चा दे दलस एगो पाड़ा और एगो पाड़ी के जन्म दे दलस और चाचा से विशेष हम बातचीत करवा दे चाचा है जी आई ना राउरे भैंस यही जी का नाम बाटे नंद जी राय नंद जी राय जी। यादव जी बनी जी। अच्छा तो ये केंगा हो गइल ह अब के तो हो गइल भैंसा से पाल धरावल बा कैसे हो गइल भगवान जानो। तो मन चाचा तो मान के चली कि सब कोई के भैंस एगो बच्चा देता रही सन राउर भैंस दूगो बच्चा देले बिया ई तो एगो अलगे खुशी बा जी खुशी बानू हाँ खुशी तो बोल आके दुख बा ना खुशी बा दुख नहीं केनु कि ना। अब का होई ना दुख ना दूगो बार तो ये पी जाइए सब हाँ का कहता नहीं चाची एके बेर दूगो बच्चा हो गल दू कौन चीज के बा दूगो बटवा तो ये पी जाइए सब जाय दी पी जाइए सता उससे का हो जाई दूध कम हो जाए जाय दी होई तो बना भगवान के देन बाजे भगवान हमरा के एके बेर दूगो दे दल हम खुश बानी। फैंसान से फराइल ह हाँ फराई रहो वो बेरा। अच्छा तो सब बटाइल गांव में हाँ तो मतलब कि भैंसिया तो पाड़ी बिया 50,000 के हो गइल आ वो बिकाइए जाई पड़ो जौन बाकी कुछ ना कुछ कोनो बात नहीं हमनी के दुख दे के खुशहाली बा ना बिकाई तो का हो। खुश बानी लो हाँ खुश बानी सब। अच्छा देखल जाला हमने के गांव में एगो भैंस एकेगो बच्चा देली सन इमा दूगो बच्चा देली तो बहुत खुशी के बात बा हाँ खुशहाली बाना। अच्छा मैंने आशीर्वाद ना देव कि सब कोई के भैंस दूगो बच्चा दे हाँ सब पाँच बरोबर होता पाचा हम बरोबर है। सब पंच बराबर हो। हाँ हम एगो खुशी से दुनिया खुशी नानू हमरे भैंस भी आइल एकेगो बच्चा देले बिया तो से रो अपना गाड़ी निकाल कहियो। फैंसा गांव में बटाइल बजी सब जगह हमनी घर तो भेजल ही नहीं क्यों अब ना देखो रोना घर पेंशन नहीं मिलो पड़ोसिए बनी हमके छोड़ देला बड़ी काहे की रवा मिलल बा हमरा मिलल बा रवा पेंशन मिलल बा हाँ। लेकिन वहां का नहीं मिलल अब कहाँ जाने वो बताइए अच्छा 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 सबसे बड़ा सवाल बा कि आमतौर पर हमके देखल जाला कि एगो भैंस एगो बच्चा दे लेकिन वह गांव में एगो भैंस दूगो बच्चा देले एगो पाड़ा एगो पाड़ी का सब मालिक के देन हो आदमी के देन नहीं है मालिक के देन बा मालिक के देन बा तब अच्छा सीम डलाई रहल कि चाचा को देन ना ना पाल खोले रखिए भैंसा से पाल हाँ खोले। भैंसा से अच्छा तो फैंसा तो रवा नहीं मिलल लेकिन मिली नु कैसे कहीं भेजाओ तो नु बड़ी देखी तो फैंसा नहीं मिलल यहाँ के पूछी ना देख ली अच्छा भेजोले तनी अच्छा एक बाद होई तो भेजवाएब ना फिर दूगो बियाई तो भेजो हाँ भेजवाएब अब के लाइन भेजवाएब दोबारा और भैंस बाड़ी सा हाँ बाड़ी से तो हमनी के घरे एक भैंस के बच्चा देले इहे घरे एगो जुबा चीज भइल भाई यहाँ के घरे भइल बा और भैंस को दूगो बच्चा ना ना तो मैंने दुख तो हो ही रहुआ ना दुख नहीं है दुख नहीं खुशी बात के ना कराओ दो चार बार ऐसा होखो अच्छा खुशी बा यहाँ के खुशी बा सब कोई खुश बा रहुआ गाँव के जी जी हैं? जी सब कोई खुश बा ए हरदम 10 आदमी यहाँ अच्छा ये जौन भैंस बिया भैंस कहाँ से ले बने करके एगो भैंस किन के लिए ओकरे बच्चा है भैंस किन के लिए रहनी जी अच्छा ये तो कब बिहान हो गल बिया भैंसिया 5 बिहान ये पांचवा बिहान है जी। अच्छा हर बिहान में एक गो बच्चा देले बिया? कहे गो बच्चा दिल भी पांचवा बिहान में आकर के दूगो बच्चा देले दूगो बिया। बच्चा दिल कितना दूध करती है ये अभी तो 2 किलो दूध ले पड़ल पियल 2 किलो सुबह 2 किलो सांझी खा जी बाकी पड़ो रुपी जले सो जी। अच्छा मैंने चाची बेचम भैंसिया के ना बबुआ भगवान खुश होकर देले बानी हमरा के बेचम का दुख सुख से पोस ले।
अगर हम 50,000 रुपया दी तो दें भैंसिया के? ना बिकाए वाला पोजीशन में। 1 लाख ना बेचे? 1 लाख में ना बेचे? जी ना 2 लाख ना बेचैबे ना करी ना बेचाई? जी ना बेचाई के नहीं के मतलब काहे ना बेचे? अब दू जना का हम दूसरा दुआरी दूगो बालो दू जना का हम पोस लेम दुख सुख से बेचम नहीं बबुआ। दे दिन हम अपना घरे लेके जाए ना हैं? ना ना दे 2 लाख में ना दे? ना ए बायना ले ली हमरा से? ना बबुआ बायना दे तनी 1,000 रुपया बायना ले ली ना। हैं? ना बेच दी हमरा के दे दी। ए चाची काहे जाता नहीं? ना 2 लाख रुपया बहुत हो गल बेच दी ना? ना बेचाई जी? ना 2 लाख रुपया ना बेचाई? ना ना बिकाई काहे माने ना बेचाई? यहीं का ना बिकाई ए मेरा 2 लाख रुपया भैंस का दाम लगेला बेचही के नहीं खे ना बेचाई? ना। पक्का पक्का देख देता लो? हाँ 2 लाख ले देता लो ना बेचाई 2 लाख ले देता लो जी ना बेचाई? ना अच्छा माने रुआ बेचाई के नहीं के बेचाही के नहीं है माने लक्ष्मी भी आई ना? जी या ए सिद्धवलिया प्रखंड के ए बली छापर गांव में 2 बच्चा का जन्म दिले बियर देख सकता कि कहीं ना कहीं एगो चमत्कार बा और घर परिवार के लोग भी मानता कि कहीं ना कहीं ईश्वर के चमत्कार बा कि हमरा परिवार में हमरा घर में 2 बच्चा भैंस जौन बिया दिले बिया एगो पाड़ा और एगो पाली के जन्म दिले बिया देख सकता कि एगो चमत्कार है परिवार के लोग मानता कि भगवानी देन बा भगवान दिले बड़े लेकिन एकरा कई परिवार कहता कि बेचम सना बड़ा बड़ा दूर से बहुत दूर दूर से लोग आवता है भैंस के देखे खातिर बच्चन के देखे खातिर ऐसे ही परिवार कहता कि हमनी के बेचम सना ई भगवान के आशीर्वाद से 2 बच्चा भैंस जौन बात के ले देख सकता कि हमनी के आमतौर पे देखल जाला कि कहीं गो बच्चा भैंस देले चाहे गाय देले लेकिन देख सकता कि 2 बच्चा के जन्म हमनी के कहीं कहीं पर सुने के मिलेला कबो कबो सुने के मिलेला लेकिन यही जी सिद्धवलिया प्रखंड गोपालगंज जिला में ई भैंस जौन बिया 2 बच्चन के जन्म दिले बिया और यहाँ के बताओ तने कि कोनो दिक्कत नहीं है 2 लीटर सुबेरे 2 लीटर शाम के दूही ले लेकिन ये भैंस के हम बेचेम ना देखिए कि तमाम तरह के लोग दूर दूर से लोग पहुंचता देखे खातिर कुछ लोग बा हम बातचीत करबे जी आज रहुआ का नाम बराऊ सुहारुन शाह हाँ सुहारुन शाह का कहेम रउरा गांव में एगो भैंस 2 बच्चा देले बिया 2 बच्चा दिली भैंस को अच्छा के गनिया के गने बच्चा दिली सब माने काहे एंगा हो गइल माने रउआ के भगवान के देनी बा भगवान के देनी बा काहे जी काहे एंगा हो गइल जी ये प्रकृति के देन बा एमे व्यक्तिगत के कुछ व्यक्तिगत कोनो नहीं खेने रउआ के कोनो एथे नहीं ना ना प्रकृति के चमत्कार बा एगो नया प्राकृतिक चमत्कार हो जी तो प्राकृतिक चमत्कार खाली है के घरे होई और बाकी लोग वहीं रही अच्छा 1-2 बार यहाँ घरे होते बाद और जगह हुई और जगह होई मेरा विश्वास बा विश्वास बा राउर भैंस सभी ले ना देलस 2 ना, बच्चा ना, अभी तो हमनी के सिंगले बा एगो नया चमत्कार इनका घर से शुरू भइल बा हो सकता कि एक घर से निकल के दूसरा घर में जा हाँ बगलों में घर बा है ना कवर लोग के ए का कहे बड़ा हंसता नहीं रुआ कैसा लागता अच्छा लगता बहुत केंगा हो गल जी ई तो भगवान के सब देन बा भगवान के देन बा और रुआ के माल गुरु बाड़े सो हाँ मालगुड़ी तो बड़े बड़े सब पूरा गाँव में बड़े सब रुआ घरे कौन माल बा गाय बिया गाय बिया तो एक बच्चा देत होई हाँ एक बच्चा देन 2 को बना न भइला ना दूगो ना सिम डालत हो कब रुआ ना साढ़ो बड़े सब सिंहो डाला सब होला सब होला तो औरी गांव में केहू के भैंस की गाँव में तो केहू के नहीं बियाल एगो बगल में बियाल बिया तो एके गो बियाल बिया बेईमानी हो गइल बा बेईमानी हो गइल बानू आई 2 को काहे जी ए 2 गो अब तो कहत रहन जे 2 गो बिया गइल बिया भगवान के देन बा अरे रुआ कहां मानता नहीं करे के हम तो मानत नहीं कि ई प्रकृति के देन बा रुआ भगवान के देन नहीं मानो ना। ना ना ई प्रकृति के देन मानता प्रकृति के देन बा तो बड़ा रुआ हंसता नहीं काहे जी ए हंसत नहीं कि 2 गो तो कम देली सो ना ई 2 गो दे देले बिया ए सर वो हंसता नहीं हंसत नहीं बाकी और कोनो राज बा ना और कोनो राज नहीं है बुझाता कि सब भैंस बड़ी सही भैंस एगो रईस बिया सब भैंस बड़ी सन एगो भैंस रईस बिया। 2 बच्चा देले बिया ना 2 गो बच्चा देले बिया। हेंसा खा- हाँ, 2 गो। माने रुआ पहले से अंदाजा रहला कि 2 बच्चा दी ना अंदाजा ना रहला ना। डॉक्टर डॉक्टर आइल हो एकरा के ना डॉक्टर ना आइले बिया आइल बच्चा दहलस ओकरा बाद हमनी के मल मिस के आ बांध दनी सब भीतर बांध दनी सब आ बांधला के बाद मालूम होता जे झाड़ गिरा होतिया हां आ ओकरा बाद त रही फिर एगो और बिया गइल एगो और बिया गइल तब जी। सोचलब कि कहीं एगो और आओ ना